भाई साहब, आ ठंडा री बोतल देवो नी कोको कोला री। मोटोड़ी देऊं कि छोटकी? छोटोड़ी हूँ की आरा को लागे, तीन जणा। तीन जणा हो? हाँ। जो सा तो मारे काई, आ एक तो आ नारंगिया कलर की देऊं के कोको कोला कलर की देऊं, किसी देऊं? नहीं, आ थोड़ी काली काली दिखे नी। अच्छा, आ। हाँ। ल्यो सा। इने काई केवे? इने? हाँ। इने केवे है कोको कोला। कोको कोला ही केवे, और भी की नाम उलो? हाँ, और ही नाम, और देखो, अलग है। आ काई है, पेप्सी? हाँ, आ पेप्सी है। हाँ, आ चोखी वे, कोको कोला चोखी वे? देखो, पेप्सी में पुनारी को भेळ विया करे। अच्छा, यूं? हाँ। अर कोको कोला सादी रेवे? कोको कोला सादी रे तो थे यूं करो, पेप्सी पुनारी आ ले लियो। ठीक है, तो आ दे दो। ठीक है नी? स्वाद लागणी चीज है आपणे। हाँ, छोरियां काई है, मारे ज्यादातर आ ई लिया करे पेप्सी पुनारी। हाँ, आ ई दे दो तो। हाँ, ले लियो तो आपणे काई। हाँ। पैसा कुण देई? पैसा तो हमारे हाथे आया नी। हाँ। पैसा मने देणा पड़ी। तो थे ही देवो पया तो पछे। पण एक बात हुणो। हाँ। वो 20 साल और 35 साल वालो केन काई वे। वो आपां मोबाइल पर, फोन पर बात कर लेवां। कठ मारी सोगन? थाकी सोगन वो। मोबाइल माथे? हाँ, घर गया पछे सेठो सेठ। घर गया पछे कर लेवां आपां। पूरो ही। वाह, वाह, नी अधूरो मत करियो बाप जी। नहीं, नहीं, पूरो करां पछे आपां। यो जरा। हाँ। और सोको लोट। सेठा, ए केजी हूँ आन देवो। भाई साहब, 100 रुपया तो हजे ही कोनी। और ले लियो, आपां कन पैसा घणा। सेठा टीना, एक बात कहूँ थाने कानड़ा में। छोरियां जो दोनों ही। दोनों ही काई? दोनों ही। अरे, ऊं को काई मतलब? दोनों ही है जो हम आए नी आ। हाँ, हाँ। हमारे नी अबे। काई? काई काई आ देख लियो बे, भगवान की कृपा है जाई। अरे तो कृपा काई में जाए, थारे रांगे काई जाण पिछाण है। जाण पिछाण माई पड़ियो तो, माई पड़ता ही मते ही पिछाण कर ली। अच्छा, थारो काई होदो पटण वालो है काई? होदो काई है, आ देख ले, मारे तो यूं हथुनो बणी काटो ही। काई? काई काई है मामलो सेठो सेठ है, खावे जी खुवाड़ दे। चिंता मत कर, पैसा जाणे मैं जाणू। ठीक है नी? बाई। हाँ। अने जीजाजी केबो करूं? केबो कर, पण हाल थोड़ी फोन पर सेठो सेठ हो जावे तो बढ़िया रेवे नी। ठीक है वा। पण एक काम कर। कई? आपां अठे ऊभा आगे। हाँ। जते जते तो थोड़ी मीठी मीठी बोल ताकि खर्चो कर देवे। ठीक है। हैं? ठीक है। घरे गया पछे तो आपां सोच पर तू घरे जार मत कीजे ने। ठीक है। हैं? ठीक है। राजी बोलना। हाँ। ठीक है, तो कोई बात कोनी। जीजाजी। कुण है? छोटकी हाली जी बोलो कई? हाँ। बड़ा, क्या मैं ठीक लागूं? ठीक ही लागो मने तो। घणा चोखा लागो। कन मारी सोगन? थाणी सोगन। थांकी बाई के सेठो सेठ जाला? बिल्कुल सेठो सेठ। दाई आ जाऊंला? बिल्कुल। एक तो आ जाऊंला, आई गो? आईगा, आजा वाला कोनी, आईगा। कन मारी सोगन? थाणी सोगन। ओले छाने ताळी मिलो। थांकी बेन ने पूछो तो कणी होले कानड़ा में जार। जीजी। हाँ। पसंद आई गया? पसंद तो आयग्या, पर हाल थोड़े सोचबा दे मने। वाह, ठीक है, सोच लो। हैं? ठीक है, सोच लो। आपां मीठी मीठी बातां करवा में कई लागे? सही है, कई पया थोड़ी लागे मीठी मीठी बातां करने में। खर्चो करा दे 500 रुपया को। 500 रो कई, 1000 रो टेको अपने। हैं? 1000 रो टेको। ठीक है तो। हाली जी। हाँ, बोलो। एन थे काई खाओ? मैं काई खाऊं? हाँ। मैं खाऊं मिर्ची बड़ो। हाँ, आई मारे, मारे तो जोड़ी में गयो, हाली जी मिर्ची बड़ा का शौकीन है। हाँ। एक आणो के दो तीन ही? दो तीन ला दो, एक कई होय। एन करो, थे तांका हाथों ही टाल टाल लियो। वाह, जणे चार मिर्ची बड़ा ले लूं मैं तो। है नी? हाँ। चार में तो धाप जेवला। होय। थांकी बेन में से थाने ज्यादा शौक दिखे। हाँ, जणे ही तो। थाने शौक ज्यादा है। केनो? मिर्ची बड़ा को। हाँ, जणे ही तो। टाबरपणा में खावण ढूका के अबे ही खावण ढूका हो? अबे ही खावण ढूक्यो। हाँ, जरा बच्चे तो घणा घणा खाओ। काली जी। हाँ। थे अपूठा घेर मिर्ची बड़ा खाओ। वाह, ठीक है। ठीक है नी? हाँ। जिते मैं जको थांके बेन ऊं बातां करां ही, तो अबे मैं स्टोरी करां। ठीक है। ठीक है? ठीक है। काई? हाँ? आ थांके कुर्ती कां है? ओ कब्जो है, कुर्ती है वो? हाँ, कब्जो है। हाँ नी? हाँ। हाँ, बड़ा। ओ कठे इड़ायो? ओ तो गांव में सिवायो टेलर कनूं। हाँ नी? हाँ, थाने चोखो लाग्यो? ए मोटा गलडाओ। काई? ए देखो, ए। ए काई? ए है नी, ए काई लटके? काई लटके? एरंग बता, एरंग बता। हाँ, कानां में? हाँ। ए बाहर ही घड़वाया। है नी? हाँ। ए बेटा। बच्चे मैं कियो सोना को भाव तेज हो जाई। थांका हाथ चीकणा गलडाओ। क्यों? ए, तेल लगाओ काई? नहीं तो। तो? बा लगाऊं फेयर लवली। Fair lovely? हाँ। और काई है? बा आया करे नी एक ट्यूब, बीं ऊं गोरा गोरा हो जावे। बा गोरो भले कठे ही लगाओ। कठे ही तो कठे लगावे, मुंडा के लगावे, हाथां के लगावे। एन मोरा में कूं कठे चोपड़े तो। मोरा पर तो कपड़ा पेरो ने, में कठे जरूरत है चोपड़वा की। यार, पगां के हाथ लांग लगाओ तो एन मतलब गोरा हो जावे। मासो। थाकी सोगन, थे ही लगावो करो, गोरा हो जाओ। अने? फूट रो लगाजो, चारूं मेर चौपड़। हाँ, भाईड़ा। हैं? गवर्नमेंट को बच्चो वे ज्यूं मुंडो दीखी बस। मासो। थाकी सोगन वो। ए वो आठ पीछे लगावां तो। कठे? ए नाक के। हाँ, नाक के लगाओ, गला के लगाओ। अने? हाँ, कान में लगाओ। थे अगले ही लगाओ इन्हें। मैं तो अगले ही लगावां। नहीं, बड़ा चीकणा आता है। हाँ। वो मामलो कहन काई है? कियो? वो हम थे 20 वर्ष का और मैं। हाँ, वो तो मामलो तो सेठू सेठ ही है, पण म्हारा नंबर लिख लियो थे। पाछा कद मिलो? पाछा तो मने थे फोन कर दीजो। फोन करां? हाँ, लो म्हारा नंबर लिख लो। लेवो सा। लिखो। लिखां के मैं? हैं? इमें थांका मोबाइल में सेट कर लो नी। मोबाइल में? हाँ। ठीक, ठीक है। लिखो। बड़ मोबाइल कठे घाल दियो। ऊंधो घालीज को कठे काई है? कठे हो? ओ अठे ही है नी थांके जेब में ही। हैं? हाँ। जेब में काई, मारे डबल जेबां है। जको मोबाइल घालूं तो अठे देर पड़ जावे, अठे नीचे कर। अच्छा, यूं? हाँ। वो देखो, पायजा में एक नीचे पड़ गो। हैं? हाँ, वो नीचे पड़ गो पक्कन। हाँ, वो काई मोबाइल पड़्यो और की नहीं पड़ गो है? नहीं, और तो काई पड़े। की मायन दामड़िया आवे तो नहीं पड़ गया? नहीं, नहीं, पड़्या तो खाली मोबाइल ही है। काई बटुओ भरियो है, ये बात मैं देखियो। इमें नंबर लिखो पहली। हाँ, बोलो। हैं, लिखो आप। हाँ। 29। 29। 2। 2। 8। 8। 8। 8 कितना वे हो? 20। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है नी? अब लिखो 3। ए वेगा 3। अब लिखो 420। 420। हाँ, पूरा आयगा? हाँ, नंबर तो घाल काढ़िया मैं। घाल दिया? हाँ, अब शाम रा फोन करजो मने। अब थोड़ी थांक मन की बात है तो मने फोन माथे कह दीजो। पूरी कह दूं। कण मासो। थाकी सोगन वो। फोन तो बड़ा। थांका नंबर घालता ही फोन तो फाटू फाटू है को मारे तो। क्यों? आ नंबर हूँ। अच्छा, यूं? हाँ। जरा शाम रा बात करां जरा तो काड़ा काई होई। काई काई वे या देख लियो। पूछो ही मती। अब जाऊं मैं घरे लड़ी। हैं? हाँ। ठीक है तो। थे ही जाओ। हाँ। फोन कर दीजो, पाछा मिलां आपां, अठे ही मिलांला। हाँ, ठीक, ठीक है। ठीक है ने, ओई ठायो है। हैं? हाँ। वो डब्बो ही पूछूं तो घणी होटल वाला ने। हाँ, पूछ लो। अरे भाई होटल वाला, थारा रुपया कितना यार है? भाई साहब, 670 रुपया हुआ। अरे, एन केन हुआ हो? ये तो काई खायगा आप? की कोनी खायो, ठंडो पियो और कचौरी खाई, और मिर्ची वड़ा खाया। पछे पिया तो लागे ही। आ फेयर लवली ले ली। हाँ, लवला लवली और ले ली। हाँ, बस थे ही लगाओ, मैं ही लगावां। और चूड़ियां यार ले ली थे। हाँ। दो जोड़ी दुकान हूँ। हैं? हाँ। पैसड़िया खासा होएगा। खातो तो पछे चालू या पछे रुके थोड़ी है। चालू या पछे तो कौन पैसा? जरा पछे। मांके तो चालू हुयो तो काई कटे। कांडे केटा तक पहुंची हाल। पर हाँ, मैं कोई आप। मिलिया हो हाल तो। मिलिया तो आपण, मिलिया क्या? मिलिया झूलिया वांदरा वे नी। है नी? हाल तो मिलिया मिलिया ही, हाँ, झूलिया कर काई टकत वे। की कोनी, आपां शाम रा हो जाई फोन पर। झूलिया केंगा वे? केंगा? बस बातां बातां वे। झूल्या भी हो जाई। झूल्या कद वे? हैं? फेरा खावां जद। हाँ ने। हाँ। वी बात है, धमीड़ा देऊं मैं। हाँ, श्याम रा बात करजो। वाह, वाह, ठीक, ठीक है। हाँ। हाली जी। बोलो। हवल रीजो। ठीक है। थांको और थांके बाई के शरीर को जाबतो राखजो। वाह। माछर करड़ा है। ठीक है। देखो, डागले मत हुजो। ठीक है, कूलर री हवा में सो। हैं? कूलर री हवा में। वो और काई वे? हवा देवे, हवा ठंडी ठंडी।